जालो राजाच्या राजाची जू मनशा मोते आयलो संसार तुका आयज वाकांटा देव पूत मनीस जालो आगवार मोरेचे कुसवेन जल्मलो देवाचो पूत मनशाची सोडवण करूंक आयलो जेजूच्या जल्माची खबर पावली सगल्या लोकांक आनी गाब्रिएलाने खबर दिली ते गोरवाच्या राखण्यांक तेंक शाळे मनीस आयलेले नेकेद पळोवन आपणान संसार वाकांटा आयताच्या देखण्यांक ते शाळे मनीस देवदूतांका दिसती पडलो सपनान आपल्या पुताक या संसारान धाडलो 33 वर्सां आमचे मोदेर रावण स्वर्गार सोडलो देव बापाच्या उजव्या हातान बसला मनीस व्हडलो मनशाची